देखी नथिला आज प्रथम थर पे देखा पाचे ना हालो लेबुल मत लगुच निश्चय से जड़े राजकुमार सतरे कहीं से देखा जमी देखा लेजिमा कौन जाइथिबु राजकुमार आउ किए तुम्हें तुम्हें संपूर्ण भाव में परिचय पचारिक आस मुझे अपेक्षा करुच्ची लेजिमा मु परिचय पचारि हाँ लेजिमा मु एका पचारि तुम्हें मैंने समस्त मिसिकी पचार न तारी ठीक अच्छी ठीक अच्छे पचार मुझे अपेक्षा करुच्ची आलुई भणी आलुई जया पचार किलो कौन है तुम्हें कौन पर भीतर को पसी आसी चम कौन पर भीतर को चली आसी हाँ मत प्रथम तुम्हें मैंने कहे तुम्हें मैंने ठिकाना करुछ देखा जाऊनी ये हूँ महादेव मंदिर आम दर्शन करने अरे जानी ये हूँ देवदेव महादेव शिव मंदिर बोली हाँ चले शिव मंदिर को आसिक ठीक कर चले एमती फुला दिन को कहीं नष्ट कर कहला देखला केमी नष्ट होती ना रे बाबा आम नष्ट करनी ताले कैसे नष्ट कर फुलटा झाउली जाकि झड़ी पड़ी फुलटा झाउली की झड़ी पड़ी हाँ मत तो सेमती लगुनि कि फुलटा झाउली की तले पड़ जाइए बोली ताली केमिति लागुछि जे मते लागुछि तुम माने एटा को नष्ट करिछ ताली तो जान जाय देख हाँ एटा होछि राज्य राशि समांतर मंदिर हाँ तुम्हारे जेतिके अधिकार अछि मोर मात्र सेतिके अधिकार अछि सत कथा चले तुम माने कहे कि नष्ट करिले मते प्रथमे कहिला तुम तो जानिछ झिया पिलन टिके चगड़ी खेलु खेली ये हाथटा बाजी जबार फुलटा झड़ी जाए तो एति राग ठीक अच्छे बाबा आमर भूल जामको क्षमा कर खो खो खेला क्षमा मागे किसी आवश्यकता नहीं अरे देखा भाई तो तुम्हें मैंने गोटे सरकार अफसर पर देखा जाऊच सतरे खस्ता पाद अंगुली गुड़ाक भी पद्म पाखुड़ा परी है खेले कहीपर कण किए तुम्हें मैंने तुम राज्य कोठी आ तुम मान नामटा कौन आम परिचय पचारुच कौन तुम परिचय ना रे बाबा अजड़ा पृथक परिचय दे पारिबनी कहीं अजड़ा पृथक कौन पाई देबू परिचय अरे देख जिते शिव मंदिर तुम सहित मोर साक्षात होती हाँ आ कोटे भी तुम सहित मोर साक्षात हो जाए सत कथा से तुम परिचय जानवा चाहूली जदि एक कथा मु पचारि तुम परिचय तुम दे पार किंतु गोटे सरकार मो परिचय देवी पड़ी कौ शर्त मो परिचय दे सारा तुम्हें मैंने भी तुम परिचय देवाक पड़ो ताले ठीक अच्छे बाबा मु तुमको कथा दूची जे तुम परिचय सुन सारा पर आम परिचय निश्चय देबू ताले ठीक अच्छी ताले सचर बुद्धि कौन अली हाँ मन ध्यान देखी सुन सुनची बाबा शुणी पार्छ ना हाँ सखी सहचारी तू सुनालो कौन परिचय मोहरा अच्छा सखी सहचारी तू सुनालो परिचय मोहरा कौन सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रति मोर सत कहचा
परिचय मोहरा सखी समाचारी तू सुनालो परिचय मोहरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सटमदी सुनी पारिछ ना हाँ बाबा चर्च काना ଆସିଥିଲି ମୁଁ ଫୁଲା ଉଦ୍ୟାନ ଭଗବାନ କରି ବାପାଇ ତୁମ ସାଥିରେ ମୋର ଦେଖା ହେଲା ଜାଣି ଲାଗେ ପ୍ରିୟ ସଖୀ ଆସିଥିଲି ମୁଁ ଫୁଲା ଉଦ୍ୟାନ ଭଗବାନ କରି ବାପାଇ ତୁମ ସାଥିରେ ମୋର ଦେଖା ହେଲା ଜାଣି ଲାଗେ ପ୍ରିୟ ସଖୀ ରୁଦ୍ରସେନ ଅଟନ୍ତି ପ୍ରିୟର रुद्रसेन अटंती प्यारा माता प्रतिभा मोरा रुद्रसेन अटंती प्यारा माता प्रतिभा मोरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सखी समाचारी तू सुनालो सखी समाचारी तू सुनालो परिचय मोहरा सखी समाचारी तू सुनालो परिचय मोहरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सौंदर्य नगरी रे मो जन्म नाम प्रतीक मोरा सटमदी हाँ ताले सुना तुम परिचय हाँ माँ हाँ माँ ताले जा एबे तुम जमान को कहि दिया ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଆଲୋଇଛି ମା ହଲା ଶୁଣିଲ ନା ତାଙ୍କ ପରିଚୟ ହଁ ବାବା ହଁ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଶୁଣି ସାରିଛି ତାଙ୍କ ପରିଚୟ ହେଲେ ହେଇଛି ମା ଜାଣିଛ ନା ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ କୋଉଠି ଲ ମୁଁ ଆଗରୁ ମୋତେ କହୁଥିଲି ନା ସେ ଦେଖିବାକୁ ଜଣେ ରାଜକୁମାର ପରି ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ବୋଲି ହଁ ମ ପ୍ରକୃତରେ ସେ ଜଣେ ରାଜକୁମାରଟିଏ ହଁ ଲ ଆଉ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ କହିଲେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ସେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ନଗରୀ ହଁ ମ ଆଉ ତାଙ୍କ ନାଁ କହିଲେ ତାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ପ୍ରତୀକ ଆଲୋଇଛି ମା ତମେ ନା ଠିକ ଭଲ ଭାବରେ ଶୁଣିଛ ମା ହଁ ତ ହେଲେ ହେଇଛି ମା ହଁ
କୁଆଡ଼େ ଅଛ ମ କୁଆଡ଼େ ପାଉ ନେବି ବୁଢ଼ୀ ବୁଢ଼ୀ ପାଣି ପିଉଛେ ନାଇଁ ତମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଯେ ଆଲେ ଜିମା ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ସେ ପୁରୁଷ ଆସିବା ସମୟରୁ ତମେ ତାଙ୍କୁ ହିଁ ଅନଉଛ ଏ ଦେଖ ଆମେ ତ ଆଗରୁ କେବେ ଦେଖିନଥିଲା ଏତେ ସୁନ୍ଦର ଯୁବ ଯୁବକଟିଏ ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ବା ଦେଖିଛି ମାନେ ତାକୁ ଦେଖିବନି ତ ଦେଖିବା କାହାକୁ ସେଥିପାଇଁ ତ କହୁছিল ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ପ୍ରେମ ହେଇଛି ନା ଏ ନା ନା ସେପରି ଜମାରୁ କହନି ସେମିତି କିଛି ନୁହଁ ସତରେ ହେଲେ ଜିମା ହଁ। କିଛି କହୁନି ଲୋ ହେଲେ ମୁଁ ଏବେ କହିବି ଗୋଟେ କଥା ତମେ ରାଗିବନି ତ ଏ ଜମାରୁ ଲାଗିବିନି ତମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ କହିଯାଉନ ଆଲେ ଜିମା ତାଙ୍କ ନା କ'ଣ ଥିଲ ତାଙ୍କ ନାଁ ତ ପ୍ରତିକା ତାଙ୍କ ନା ପ୍ରତିକା ନା ଏ ଜିମା ପ୍ରତିକାକୁ ନା ପ୍ରତିକାକୁ ପ୍ରତିକାକୁ ପ୍ରଧାନ କାହିଁକି କ'ଣ ପାଇଁ ତାଙ୍କ ନାଁ ସହିତ ମୋ ନାଁକୁ ଯୋଡ଼ି ଦେଉଛ ମ ଆଲେ ଜିମା ସେ ପୁରୁଷ ଦେଖୁଛନ୍ତି ତୁମକୁ ତୁମେ ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ସେଥିପାଇଁ ଯୋଡ଼ି ଦେଲି ମ ଏ ସେପରି ଜମାରୁ ତମ ମନରେ ଭାବନି ହେଲେ ଜିମା ମୁଁ ତ ଗୋଟେ କଥା ଭୁଲିଗଲି ମ ମୋ କଥା ସେ ଆମକୁ କଥା ଦେଇଥିଲେ ଯେ ମୋ ପରିଚୟ ହେଇସାରିଲା ପରେ ତମ ପରିଚୟ ଦବ ବୋଲିଛୁ ଏବେ ତମ ପରିଚୟ ଦବନି ପରିଚୟ ହଁ ମୁଁ ହଁ ତମେ ମାନେ ବେଶୀକି ଆମ ପରିଚୟ ଦେଇ ଦେଇଥାନ୍ତ ନା ହେଲେ ଜିମା ସେ ଆମଠୁ ଶୁଣିବେନି ତମଠୁ ଶୁଣିବେ ମ ମୋଠୁ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ହାଲୋ ହେଲା ବାବା ହେଲା ତାଙ୍କୁ ତମ ପରିଚୟ ଦେଇଦେବା ହେଲେ ଜିମା କ'ଣ ଆମେ ଏଇଠି ରହିବୁନି କାହିଁକି ଆମେ ଯାଉଛୁ ସେଇ ପଦ୍ମା ପୋଖରୀରେ କିଛି ପଦ୍ମ ଫୁଲ ତୋଳିକି ତମକୁ ଆଣିଦେବୁ ହେଲା ମା ମତେ ଏଠି ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ିଦେ ତମେ ମାନେ ଚାଲିଯିବ ହଁ ନା ରେ ବାବା ଆଲେ ଭଉଣୀ ଯିବା କିଲୋ ଆସିଚିଲ ନା ନା କୁଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ତି ସେମାନେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଯାଉଛନ୍ତି ସେ ପୋଖରୀରେ କଡ଼କୁ ପଦ୍ମ ଫୁଲ ଆଣିବା ପାଇଁ ପଦ୍ମ ଫୁଲ ଆଣିବା ପାଇଁ